अरे वाह, आज तो घर म कोनोच नइ हे। मस्त टीवी देखहूं यार आराम से। अउ साले ओ सनिचरहा सिंगरी ह रहिथे ना, त ढंग से टीवी देखे घला ला नइ देवय। रिमोट ल ले लिही अउ पुट ले ओला दबाही, ओला दबाही। आज तो मस्त टुनपुर वाला कार्टून लगा के देखहूं यूट्यूब चैनल म। लेव मितान, चाय पी लेव। अउ मोर बर वो चाय हे? शक्कर ह एके झन बर रिहिस हे, एके झन बर बनाए हंव। का करिहव मितान, शुगर के कनिक शिकायत हे, तेकरे सेती चाय पिए बर मना करथे। कइसे मजाक करत हे, देख ना। अबे डेमचुल, कइसे दू ठन कुर्सी म फसकरा के बइठ गे हस बे, हैं? अबे चिंगरी, मैं एमा बइठे हंव त साला तोला का जान परत हे बे? त मैं ह कामा बइठहूं, एक ठन ल मोला दे ना। ए दे तो पूरा खटिया खाली हे बे, एमा बइठ जा, घोलंड जा, सूत जा। तोला कोन का बोलही, हैं? बता तो। नइ दंव मैं ह तोला कुर्सी उर्सी ला, जा तोला बइठना हे त खटिया म बइठ। बाबू ल बताओं का, बाबू ल बताओं? हव, हव, बता दे ना रे, काय करही मोर, बता दे। बाबू, ओ दे डेमचुल टूरा ह दू ठन कुर्सी म बइठे हवय, अउ मैं एक ठन ला मांगत हंव त नइ देते। अबे डेमचुल, चल एक ठन कुर्सी ल दे ओला। मैं नइ दंव ओला कुर्सी उर्सी ला, बइठना हे त बाजवट म बइठे ना। अबे एक ठन ला दे दे कहत हंव ना। दे बे, एक ठन ला दे बर कहिस हे बाबू ह। नइ दंव जा। बाबू मांग न गा नइ देते, बाबू मांग न गा नइ देते, एको ठन कुर्सी ले टूरा। ए साले मन के रोज रोज के इही तमाशा हे, मझनिया कन घला बने ढंग से सुते ल नइ देवय। मारत काबर हस गा, दे तो हंव कुर्सी ला। त दे ना बे, साले एतका बर ले दे रहिते त मार काबर खा रहिते। अब मैं जात हंव खोली म सुते बर, अगर कोई चिंव चांव भी करिहा ना, त चाउर सन कुटकुट ले छर दूहूं तुमन ला दूनों झन ला। अब बने लागिस, बाबू ल बलाए हंव त, अउ बला ले कहत रहेस। चुप बे, साले चिंगरी कुर्सी म बइठे बर मरत हे, ले धर रे कुर्सी ला। त सीधा से नइ दे सकस का बे, लात म ढकेल के देत हस। त रिमोट ल घला ला दे ना बे, मैं ह देखहूं। त चलत हे तेला नइ देख सकस बे, मैं देखहूं करत हस। नहीं, नहीं, दूसरा वाला लगा, दूसरा वाला ल देखहूं। चलत हे तेला सुघर बने देख, नहीं त एक थपरा दूहूं मैं, बता देत हंव। बाबू ल अउ बलाओं का? बलाओं, बलाओं? हाँ, हाँ, जा बला ले, बला ले। जना मना डरात हंव तइसे कहत हस। बाबू, ओई दे गा, डेमचुल टूरा ह मोला रिमोट ल नइ देते। ए साले सनिचरहा टूरा ह, अब कुर्सी ल दे हंव त रिमोट ल दे कहत हे। त दे ना बे, हम टुनपुर वाला कार्टून ल लगा के देखबो। त ए दे चलत तो हे बे, नइ दिखत हे का तोला? नहीं, मैं ए वाला ल नइ देखंव, अभी नया वीडियो आए हे तेन ल लगा के देखहूं। देबे त दे दे रिमोट ल, नहीं तो सहीच म मैं बाबू ल बला दूहूं। नइ दंव, जा, जा बला ले। बाबू गा नइ देते, मांग न गा रिमोट ल गा नइ देते टूरा गा। अबे साले, नहीं तो चिंगरी ल काबर रोवाथस, चल दे रिमोट ल ओला। ए, हव ना गा, दे तो हंव रिमोट ल, देखे जाथस, देखे तो मारथस, काबर मारथस फेर? अभी तो एके झन ला मारे हंव, ए दर कभू कांव कचर करिहा ना, त दूनों झन ला मारिहंव, मरत लिहा। ए ले बे, धर रिमोट ला, अउ दूनों कुर्सी म फसकरा के बइठ जा, अउ मुड़ी ल गड़िया के देख, अउ मन होही त ओई म घुसर जा टीवी म। हव, हव, हमर मन, हम बइठ के टीवी देखन, चाहे टीवी म खुसरन। अबे तुमन काबर होथव बे झगड़ा भाई भाई? ए भाई हे, ए साले हे। त भाई नो हे त कोन हे बे? ए भाई नो हे, ए दुश्मन हे मोर। चुप बे साले, नहीं तो कुछ भी बोलथस। इतना मस्त प्यारा सा भाई हे तोर, सुंदर सुशील शांत स्वभाव के। ए शांत स्वभाव के साले हे, रोज के रोज मोला बाबू से मार खवाथे ते ह। अपने ह गलती करथे, ओकरे सेती मारथे बाबू ह। चल बे, तहूं ह साले नानचक लइका ऊपर लांछन लगाथस। देख ओकर भोलापन ओकर आवाज से छलकत हे, कितना प्यारा लइका हे भाई। बेटा अगर 2 मिनट पहिली आए रहते ना त देखे रहते एकर भोलापन ला। अबे साले, तैं अपन भाई से नफरत करथस तइसे लागथे, गाना नइ सुने हस का बे? मेरी भाई तू मेरी जान है। मैं सुने हंव भैया, मैं सुने हंव। देख, तैं नइ सुने हस, ओह सुने हवय, तभे तोला तोर भाई ऊपर प्यार नइ आवय, साले नहीं तो। अबे साले चोट्टा, आज तोला का होगे बे? तैं एतना ज्यादा चिंगरी के तरफदारी काबर करत हस? अबे मैं तरफदारी नइ करत हंव बे। चल भाग साले, नहीं तो लात मार के भगाहूं एकर लच्छा, तैं अपन मन के भागे जगह चल भाग। मरव साले, मोला का हेवय, बढ़िया समझात हंव त समझबे नइ करा। बड़ा आए हस साले मोला समझइया। चिंगरी, एती आ ना भाई, एती आ ना, तोला मस्त वाला बात बताहूं। नहीं, नहीं, नहीं आवंव, तैं बात उत नहीं बतास, रिमोट ले बर मरत हस तैं, मैं जानत हंव। रिमोट बर नो हे रे, आ ना भाई, आ ना, आ ना, आ ना। ए टूरा आज मोला भाई कहत हे, कुछ तो गड़बड़ हे, चल तभो ले चल देथंव। मारत हे सारा बेटा ह, बाबू ल बताहूं, देखबे ना। जा बता दे साले, नहीं तो बार बार बाबू के धमकी देथस। मैं तो तोला मार रहेंव रे, अब मैं भागत हंव इहां गली कती। साले कुत्ता मार के भाग गे बाबू गा।